छिटा गइल बा का। अरे होली में फाटवे न करी विशेष ना गोली मारो बबुआ तोरो मारो दोनों के मारो तोरो मारे बा भौजियो के मारो गोली मार के जरूरी बा जूता से मार के मुहला भौजियों के ना मारो देहातियों के निहुरा करेला होली है बुरा नहीं मानना है। हां बेटा बाप के कहना न माने लोग देता रे गाली पंजुगों में लोग देता रे गाली नीमन बतिया कहले अरे कुंवर कमलवा सजी नीमन बतिया कहले हर कुंवर कमलवा सजी कोई कबतिया के लामा होया हो कोई कबतिया के लामा कलयुग में अरे कलयुग में कलयुग केवल नाम आधारा आ सुमरी सुमरी न उतर ही पारा अरे कलयुग में अरे कोई सन हो दुल्हे सरकार संदीप भैया के मामा जी की तरफ से बहुत रुपया का पुरस्कार बार बार हार्दिक स्वागत अभिनंदन बहुत रुपया और शुरुआती दौर से ही स्वागत करनी पैसा देनी बार बार हार्दिक स्वागत अभी तो भाई पैसा खातिर इतना भिखार फूल बाड़े कि बाप रे बाप बरियारी बुझाता रहे कि पैकेट तकिए तो कैंची ले ले चल ले कैंची अरे भाई हजाम के ही हाल होला बगली काट ली है बगली काटे वाला ब्यास है हजाम बरियारी नेग लेवेला बरियारी एगो काम करी हते हाथे जी हां बहुत सुनले बानी कि तू बड़ी लयदार बड़ा हां तू बड़ी पुरान गीत बड़ा हमरा मन में खटकता का हो तने देख ली हो ओकर हिसाब किताब बड़ा एगो पुरान गीत आई रहे का भगवान अरे हुस्न पहाड़ों का ओ साईबा हुस्न पहाड़ों का क्या कहना कि 12 महीने यहाँ मौसम है जाड़ों का। संदीप भैया इसका अंतरा है क्या तुम परदेसी किधर से आए आते ही मेरे मन में समाए आते ही मेरे मन में समाए रंग गुटेरे हैं ए सर्दी से डरे कैसा संग गरे में जवानी है आज तक कोई ब्यास अगर कॉपी नहीं खे करत तने देख लेम देहाती जी रवा से हम उम्मीद करत कि एकर फोटो कॉपी क देब आस बोले आस बा सब लोग थाक गइल बाड़े ई कदी है यार ई तो डरे हत ना ना देखता नहीं इतने में एक्सपर्ट बने संग गरे में जवानी ना दिलता निहुरा के प्रेशर जवान का आवाज है प्रेशर जवान आज हमने शुभ विवाह में आइल बनी हमने संदीप भैया के हां तने 10 से 15 मिनट कथा प्रसंग की ओर सेहरा आज ओकरा पहले एगो सेहरा गीत से आशीर्वाद गीत से सेवा दे तानिया खैनी बनाओ तो भौजी अरे की जोड़िया बनल रहे दुल्हन औरा बाड़ के बड़ी पुरान लय है संदीप भैया यही बलिया जिला के गोपाल राय जी के बड़ी पुरान लय है कि सैया छूटी लेके आवा तारे घरवा आज टेलीफोन आइल बा झूठा हुआ करता यही पर खेसारी लाल गा दे यार कि सैया ढोली मुनले रहनी पियरी माटी से
देवरा मुआ न खो दे कोई गवैया नया गीत नहीं खेगावत गार्जियन हां पुरान के नया करता रे लेकिन संदीप भैया खातिर कहे के बा पगला जी बा, पगला कि जी बा। जोड़िया बनल रहे दुल्हन औरा पर के अजर जी कुंवर से ना जोड़िया बनल रहे दुल्हन औरा पर के अजर जी कुंवर से ना अर्जी कुंवर से हो अर्जी रघुबर से अर्जी कुंवर से हो अर्जी रघुबर से कि जोड़िया पहनल रहे जोड़िया बनल रहे दुल्हन औरा पर के अर्जी रघुबर से ना जोड़िया बनल जोड़िया बनल रहे दुल्हन औरा पर के अर्जी रघुबर से ना देखला हन 2 बगली रुपया मिलल हां आतना में तार मेहरारू के ऑपरेशन हो जाए देहात मेहरारू के ना बहु बचदानी वाला और देहाती के बसीर वाला अरे मैं कोठी कटा के बाहरी आ जाई भैया। 5000 रुपया का पुरस्कार दुल्हे सरकार और दुल्हे सरकार के मामा जी जितना भी उनके सानिध्य में बने रुआ सब सबका के बार-बार हार्दिक अभिनंदन करता जय हो बन रही रुआ सब आहा, कार्यक्रम अपराध का मतलब यही होला अब तनी 5 से 10 मिनट तनी कथा एक बाद लेदारी आ पुरानका फगुआ हमहु सुना के आरवा सब के तनी इनकर गीत के जवाब देब देश विदेश के नरेश लोग जुटल बाड़े ए जा कहा खातिर राजा जनक जी प्रण कइले चाचा कि जे शिव जी के पुराण धनुहा के तोड़ दी है ओकरे से अपन बेटी सीता के बियाह करो कोरस होता के गुलगुलिया देश विदेश नरेश के पाती गोइल बा एक से एक वीर लोग आइल बाड़े एक से एक राजा लोग आइल बाड़े लेदारी है अच्छा चलो हो कथा हटावा एक रात को नहीं गावे के कथा बाबा हो अच्छा चली तो लेदारी में आई बलिया होलिया सुनाई नु आज होली चले ठीक तो होली 4 गो गायक लोग बिगाड़ देले भैया पहला में गुड्डू रंगीला ऊ आइले त का गइले अरे के दिया बुता भूत भड़कता आ बाबा के बेलना सुनता अरे यह बाबा के बेलना सुनता बाबा के बेलना सुनता अरे दिया बुता भूत भड़कता आ बाबा के बेलना सुनता तले राधे समरसिया जिंदा रहले हां के रे
हम मार्केट में अभी जिंदा बानी ना आ हमरा रहित गुड्डू रंगीला के मार्केट बनी बने गुडुआ के जबले जिंदा रहब तबले सोना के मार्केट गुड्डू रंगीला के ना ना राधा समरसिया के बनी हाँ। ओइ ने त का कइले का हो हर तारी पी के गाड़ी के चलावता हो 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 हर तारी पी के गाड़ी के चलावता हो ए तनिया आ मोबिल सोए में गिरा अतने कितना हो अरे सोए में गिरावता हो सोए में गिरावता अरे सोए में गिरावता हो सोए में गिरावता और ताड़ी पी के गाड़ी के चलावता हो ताड़ी पी के गाड़ी के चलावता हो मोबिल सोए में गिरावता हमारा बड़े भैया जितेंद्र जी नेताजी के तरफ से हजारों हजार रुपया का पुरस्कार बड़ा रही हार्दिक हार्दिक अभिनंदन हमारा भाई जी आहा हा लेदार बानी पुरस्कार देने हार्दिक आहा जय हो आ गइला खाके खैहन ना भैया ऐसे ना कहते। रुको खा ला मेरे भैया जहानाबाद जिला से आइल बने सुगवा तो अरे जहानाबाद जिला से वाह तो पिछवाड़ी पड़ा नहीं तो तो हमरे जिला के बने हाँ। अच्छा हो जाए सुगवा तो इतना खला कि बहुत बहुत रुपया का पुरस्कार हार्दिक हार्दिक अभिनंदन डोका भैया पतल में लात करे के जगह न रहे सुगा चलिए हमारा पचरुखिया नरेश बहुत बहुत रुपया का पुरस्कार जिंदा हो के मर ए बबुआ गुड्डू रंगीला राधा समरसिया के हालत देख के हां आ विष्णु ओझा कहल कि अभी बुझाता कि हमर मार्केट लोग खराब कर दी हन कर दी है तब विष्णु ओझा निर्गुण सम्राट गावे वाला आ निर्गुण के सम्राट कहाए वाला वो का कहले कि बजरंग बली आ होली में मोर काम होली में मोर काम कैसे चली अरे होली में मोर काम होली में मोर काम कैसे चली बजरंग बली आ होली में मोर काम कैसे चली हमारा डोका भैया के नाम पर डोका भैया के तरफ से पुरस्कार ग्राम प्रधान जय हो बना रही डोका भैया मगध सम्राट सुदर्शन यादव जी हमने के मगध क्षेत्र में पूरा रवा का नाम लेवेले के न जानता है जग में कभी संकट मोचन नाम तिहारो दीपक बबुआ रवा का चिन्ह तारा सुदर्शन जी का पर्सनल छाल बादक 10 वर्ष बजावले बाड़े अभी हमरे में रेगुलर बाड़े ए दीपक बबुआ तले पवन सिया गइले ओते घरी पवन से निमोछिया रहले मोछ पनियाते रहे आबो ओले त का गइले अरे आई बजे दारू चढ़ा के